कोन जने कते डहन गे हे तेला। एक ठन बुता ल केहेंव कर देबे करके, ओकर जांगर में आगी लगे, कभी नहीं होय। मोरे अटघा देखत रथे कर नास। केहे हों, लकड़ी मन ला बरसात आ गे हे, लकड़ी मन ला घर के भीतरी में रख देबे करके। एक ठन बात ला मोर नहीं सुने, हैं? जानो मानो ओकर दाई ददा मन भर दे तइसे। कहाँ रहे हों, कहाँ लाके मोर रख दे। यहाँ ले जम्मो बुता ल मोरे भरोसा में छोड़े। अउ पते नहीं, बइठे अपन भाई मन सन मोर चुगली करत। मोर दाई ददा मन जम्मो चीज ला लाके भरे, तभो कमी पड़ गे हे। बस, जब देखो तब मोर दाई ददा मन ला बोलतेच रही। ओकर दाई ददा मन कतका सुग्घर आवे। जम्मो जब के आहा तब दाई ददा मन के गाली खा खा के, खा खा के, हा दे, का हाल हो गे मैं। ते आ भला आज घर नहीं कमावा हुआ। अउ टुरी ल स्कूल भेज दे, स्कूल भेज दे का तो। ओकरा मोका जांगर नहीं चला भेजे बर। जम्मो लइका मन स्कूल चल देथे, मोर लइका घर में बइठे हेबे। ते आ भला आज ते हा। वाह रे भारत नारी, तरसा डारे मोर चोला रे, वाह रे भारत नारी। अही तभे रांधी। तरसा डारे मोर चोला रे, वाह रे भारत नारी। काय हे? पैसा दे। कहाँ पैसा दूँ मैं तुमन ला? पॉन्ड्स पाउडर लाए जहाँ। का पाउडर लाए? हमन नहीं का, तो भाई हमला धरा दे, जो तुमन ला पैसा देबो। जतना कमाथे ततना तो तुमन ला लेके देथे। का देथे घर में? देखा दे, बिड्डी के घर में आ रहे हम, छाने घर में ला कर रख दिस, अउ पैसा मांगे ला तो शरम नहीं लगे? एतिक वेतिक करवात रहत, दिन रात लड़े के, नहीं हमन कन पैसा वैसा, जा तो ददा ल मांगबे। हमन ठेका लेकर रखेन का तुहर पैसा दे बर? हमरो दू झन लइका हे, खवाबो नहीं का? समो चीज ला तुमन ला दे देबो तो हमर लइका मन का बचाबो? आ देबो, देबो, देबो। ए, पाउडर दे रे, मोर लइका पाउडर लिया। देखे, ए बंचत जब आथे तब इसने कुछ ना कुछ धर के जात रहथे। एको का लाज शरम नहीं लगे। अब वो का में हाँ, जम्मो चीज ला अपन दाई ददा ल धरात, तब हमरे घर में आई भिखारी मांगे बर। एला दे भौजी, ओला दे भौजी करके। मांगतिस नहीं अपन दाई ददा मन ला। हैं? अतका बानी करके निकालिस ओ घर ले। ला रिस तेला, आ तो भला ते घर में त बता तोर मजा ले। जब के बोलथंव बस भाई बहिनी, भाई बहिनी, दाई ददा। हैं? का डौकी देखे बर ला हे? रतिस नहीं अपन दाई ददा मन से काबर लइस होही मोर बिहाव करके? जन्म मन दाई ददा मन के गुलामी करइया। भोग के आए हंव रे दीवानी, नइ छोड़ंव तोला। कहाँ से आगे बहुरिया? आई कोन हे? आई। मैं तो आ दाई परोसी। ले बइठ दाई, बइठ। हमर घर होता है दाई, का बोलथे, का साग रांधे हंव महूं, हाँ, का साग, बइठ ना। हाँ। ए बुता के मारे हजी हला का लगे। हमर घर, हाँ, वो का बोलथे, मही में ना कोचई रांधे हंव। काला कबे, कोचई सागे नहीं रहिस, तुंहर बेटा ल केहेंव लहू करके। वो सुनही त, हाँ। एको कन कुछ नहीं सुने। जब के आबे तब के ई दुखता है। एती लइका ल देखों, त एती मैं घर के बुता ल देखों, ते ओकर दुकान जाए से पहिली खाना पीना ल देखों, अब्बड़ जी हलाकान हाबे। अउ सब बने बने दाई, कइसे बड़ हमरो घर तो अइसने दाई। तो हमन का दाई, तुंहर बहू तो बने छाबे। का दुख हे दाई तुमन, हमन अतना दुख नहीं पाहो दाई। आ हम तब के देखा तो तुंहरे सामने तो आहा ना बन। हाँ, सास ससुर का गत करत हे, तेला देखते छो। दू दू झन देवर हे, ननद हे, तहू मन कइसे कइसे करत, तहू ल देखे छो। जब देखो मोर दाई ददा मोला गाली देथे दाई, जब देखो मोर दाई ददा जइसे नहीं हे, मोला मिलही भी नहीं। मैं काला बताओं मैं अपन दुख ला। हाँ, मोर दाई ल गाली देथे। हाँ, तुंहर बेटा जइसने पाए तइसने मोर दाई ल सुनाथे। आज तक मैं अपन सास ला कुछु केहे हंव? महतारी असन मानत हंव। अउ मोर दाई ददा मन ला जइसने पाही तइसने गाली देथे। हाँ, लइका ल स्कूल भेज दे का तो तोर बाप भर दे हे कथे, हैं? त मोर बाप भरतिस त एकर का करत हो? ती बता ना दाई, हैं? हाँ, हैं? हाँ। एको कन नहीं समझे, समझाते नहीं तुंहर बेटा ल दुकान डहन जात हो त। समझाथन तो नहीं माना त का करबे? एकदम हलाकान हो गे। अब एक झन हाबे हमर ननद दे, 2-4 साल के बाद बिहाव करे चल देबो, बने घर के काम बूता ल सीखतिस, हैं? हम मन के नाम ला रोशन कर, त कुछ कबे मोर बहिनी ल कुछ मत कहा, कुछ मत कहा। जम्मो मन सब्बो भाई बहिनी मोर लड़े ल बल जाथे। अब मैं एक झन माय का कर डालूं बता। अब आए तो दाई, कइसे भी करके तेकर घर में पार ल करूं। मोला लेड़गी कथे, झकली कथे मोला। ते लेड़गी अउ झकली अस कथे। मैं लेड़गी अउ झकली होतेंव तो दू दू झन लइका यहाँ लाड होत का साल में जिंदगी ल बिता डरते। मैं हबो जगह घर में चल देत। ले दाई, मैं जात हंव, बूता बचे आही त मोला अइसने कथे, सबो जगह गली गली में किचड़ के ते चुगली करथस मोर दाई ददा कथे। अपन दाई ददा गुन ल नहीं जाने, कइसे ओकर दाई ददा तेला। जावत दाई, बूता बचे हे बे। वो तो नानचुन मोर गुड्डू उठ गे। ले बइठे रह, चाय पानी पूछे तो गैस खतम हो गे। हाँ। अने नहीं बना दे तो चाय। आ जात हंव दाई, हाँ। हाँ, हाँ। चल गा, घर डहन जाना चाहिए। यहाँ देखत हस, सबेरे 5-6 बजे खेत में आहूं, अतिक अतिक माटी कांजी ले सब मेड़ में चघा डरे हंव। 1-1:30 बज गे हे, घर डहन जाहूं, रांध गढ़ के रखे होही, मस्त दमदम ले खाहूं अउ लात तान के सोहूं। बाई तक मोर इंतजार करत होही, या 1-1:30 बज गे हे, कइसे नहीं आथे कहिके। चल, घर डहन चलना चाहिए। अब कहाँ गे रेहेस तेहा, नहा ना धो ना, मुड़ी काला देखत हस रे। यहाँ दे कतना ढेकना असन बड़े बड़े जुआँ, तोला चाबथे कि नहीं चाबे वो? दांत ला बस की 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 करके निकालत हे, ना खवई में ठिकाना, ना एकर कुछु में। ओहो, आहा दे। अउ एक झन कते डहर मुख ला टारे हे, अउ दिखाई नहीं आवत हे। जाओ बने घूमो घूमो, मोबाइल दुकान में जाके बैठे बस रहो। सीधा दिखा ना मुड़ी ला, मारहूँ तान के, नहीं तो बता देथँव। होशियारी मारत हस, निकल जाई तोर बाप असन हेक्कड़गिरी करत हस तेहा। दबंग हे रे, दबंग हे ना, टूरी दीवानी ला। आगे ते नहीं दिखात हे बे। अरे, चल रे दादा, रखन दे। पापा आगे, पापा आगे। का होगे बेटा, का रोवत रहेस का? माँ मार दिस। माँ मारिस तोला? ले चुप, चुप, चुप। मैं कते कन मारे हँव तोला? हाँ, दादा, कते कन मारे हँव? नहीं के बाप असन तहूँ झूठ बोले सीखत हस बस। अरे पगली, लोग लइका मन झूठ नहीं बोले। हाँ, त मैं झूठ बोलत हँव। जहाँ मैं कोई डहर निकलथों, तहाँ ले लोग लइका मन ला रच रच पीटत रहिथस, मारत रहिथस, हपाटत रहिथस। तोला का चीज के कमी ते बोल ना ते भाई? आय, मैं तोला कहीं बोलत हों, नहीं बोलत हों? आय, काम ले निकलथों, तहाँ लइका ल उत्ता धुरा, उत्ता धुरा मुड़ी कान ला ठेसत रहिथस, गोड़ हाथ ला पटकत रहिथस, ये नहीं है, वो नहीं है, ऐसे होगे, ये होगे, दुनिया भर के ते चरित्तर ला करत रहिथस। ते आनी बानी मत गोठिया कर मोर चरित्तर फरित्तर के नाम ला मत ले कर। ओकर मुड़ी में कतका जुआँ बिल्ला हे, देखत रहो का गलत कर देव का, हाँ? अरे दादा, कोई भी चीज ला सोच समझ के करे जाथे। अब मार दे, अब जुआँ होगे ते का लइका के मुड़ी ल काट डरबे का के? हैं? ते ना आनी बानी मत गोठिया कर। ते हा सुबह कन के गे हा, जब मैं तोला बोल के गे हों घर गोबर ले कन खेत डहन लेके डाल देबे करके, अउ बइला ले एक ठन ला धो देते, सो नान नान किलनी होगे, बइला में निकाल देबे, ते का बूता ल करथस, उठ के जाथस त? अरे दादा, ये खेती किसानी के दिन बादर आ गे, महूँ हा थोड़ा खेत खार डहन गे रहे हों, कहीं बैठे त नहीं रहे हों। ये देख ले, सबेरे 5 बजे के बिना एक गिलास पानी तक नहीं पिए हों। ये त अभी आत हों, अउ घर में आंव त ए चरित्तर हे, ओ कले 1-1:30 बज गे, भूख के मारे मैं मरत हों, खाय ल दे ते मुंह भला मत मुरके टेकर बतला दे। तोर दाई घर नहीं खास, तोर दाई नहीं खवाइस का? हाँ, हाँ। अरे, अब तो ते ना मोर मूड ला मत खराब करे कर, ते सोच पर, ते दाई वाई, दाई ददा ल मत उठे कर बता दे हूँ ना। हाँ, जइसने तोर दाई ददा मन सिखात हे, तइसने ते मोर संग करत हे चरित्तर ला। अरे ते अपन असन बतात हस का? तेला बता, मैं का करे हँव, तेला बता ते भला ते हा। अरे मैं सीधवा ते करे, मोर हाथ वाथ नहीं उचे कोई। हाँ। हाथ वाथ उचे नहीं, तान धरथस, आय, पाछू डान बाहरी बांध के भागथस। ते आनी बानी मत बोल। अरे हाँ, हाँ। तोर घर में आ हस, तोर भाई के नाम कह के मोला कुटकुट ले मारथस। तोर दाई ददा मन बोलथे तब मारथस। घर ले निकाल देथस। कहाँ घर में रहे हों, का घर में लाके रख देस मोला? हाँ, तोरे कमई खात हों मैं। लोग लइका मन तोरे कमई खात हे। नहीं है सुख शांति से, ते तो दुख भोगत हस वो। तब भोगतेस तो मन ता का चीज के सुख? जब देखो लेड़गी लेड़गी करके बोलथस। हाँ? जब बने देखे तो गे रहिस तो दाई ददा मन बने देख के सुन के मोला मांगिस हे। अरे का जाने तोला लेड़गी होही के भोगती? हाँ, हाँ, हाँ। मैं जम्मो झन के मार ला खांव तब तुमन ला बने लगही। हाँ, तुमन ला तो सब मोर दाई ददा मन तोला, आय, उचरत हे मोर बहिनी मन तोला नंगत पीटत हे, मारत हे, हपाटत हे तोला, आय। तने मारत हे। आय, घर में 2 दिन बर गे हों, त मोला ढकेल के घर ले निकाल दे, जा ते अपन घर जा, अपन घर जा करके। अब नाक ला फरा असन गोठियाथस मोर कर। गुस्सा मत बढ़ाय कर, बतला दे। कैसे कर दो? हाँ, हाँ। बता दे। अच्छा, अच्छा, ते मोरे बर त मत बेवा। हाँ? मोरे बर त मत बे। लाद के तोर भाई खावत हों, आथे त मोर भाई ल दे कर, मोर भाई ल दे कर करके सबो चीज ल करत हों तोर भाई ददा से। या, कहींच नहीं कहत हों, कहींच नहीं कहत हों। ये देखत हस, एकर बनावटी आँखी ला, आय? अउ कोई वास्तव तोला मारते ते कोन जानी नहीं, ते मोर पाँव परातेस रे डौकी। मैं तो पाँव परों, तोर दाई ददा तोर मन के पाँव मैं परों, तब तो हमन के मिले सुना। हाँ, हाँ, तोर दाई ददा सब कहना मान के नहीं। मोर दाई ददा कुछ मत, हाँ, नहीं आता। हाँ, वो मन तो बहुत बड़े ज्ञानी के। हाँ, मोर दाई ददा। सब ओकरे खेल लग नहीं। मोर दाई ददा मत बोल, बता। अरे हाँ, बोलूँ। कभी बोले, मोला बोल, मोर दाई ददा बोले कोई अच्छा, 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 अच्छा। सब बात ला गोठियात हस, सुनत हस, आय, ओकरे बुत में चलत हस ते। हाँ, हाँ, चलत हस। अरे मोर दाई ददा तोला देखे नहीं भात हे। समझ गए? मोर दाई ददा देखे नहीं भात हे। हाँ, मोर दाई ददा जइसने बोली तइसने ते करबे। मोर दाई ददा तो छाती में धर सका धरा थे। हो गे भाई, चिल्ला मत, चिल्ला मत। मोला कन खाय देबे, तेन मैं निकाल के खा लूँ, समझ गए? जा तोर दाई बना के रखो, ये खाबे जा तोर दाई ददा घर। आय? मोर घर नहीं हे खाय बर। नहीं हे खाय बर, नहीं हे। जा तोर दाई बहिनी मन खवाही जा। हाँ, हाँ, खवाही। मोला पैदा करे हे, खवाही। तोर दाई ददा मन तोला नहीं खवाइस पियाइस होही। मोर दाई ददा मन जइसन तोर दाई ददा मन नहीं हे, समझे? अरे हाँ, तोर दाई ददा मन तो अब विद्वान हे। तोला एकरे कारण नहीं, सब बात ल मान के ढंग तहस नहस करत हस ससुराल में। हाँ, तहस नहस। बने कहिबे ना, ओम जय गंगा कहिके, हैं? आरती लिस हे? हाँ। पहला दिन आए ते दिन त आरती नहीं लिस, त अब का आरती लिही मोरो? हाँ, हाँ, ते कोन से इज्जत करथस? ते का इज्जत करथस मोर दाई ददा के? का इज्जत नहीं करत हँव दाई ददा के? का इज्जत करथस? गली गली में रहि जाथे, मोर बखाना जाथे। का दुकान, का बाजार, का हाट में देखथे, मोर बखानथे, मैं ओकर इज्जत कर। अभी तोर दाई ददा मन लान दे, तोर भाई मन, ये लाव, वो लाव, ये खाएंगे, ये पिएंगे, हाँ। अब मोर आथे तोर आँखी देख नहीं सहे जा रे डौकी। नहीं सके, वो नहीं सके, समझे, मोर दाई अरे मैं खाना खा दूँ, चुप नहीं देना मत। अच्छा, अच्छा, निकाल के खा ले। सब गलती तोर हे, समझ गे? हाँ, मोरे तो गलती हवे। सबो चीज तो मैं तो करथों, तुमन तो कुछ नहीं करो। हाँ, हाँ, हाँ। के धुले से तो एकदम। हाँ। हाँ, दीदी। अरे, ते कब आइस भाई? बैठ, बैठ भाई, बैठ। के बजे निकलेस भाई? हाँ, हाँ। हाँ? 2 बजे के। 2 बजे निकले हस? हाँ। ते कैसे आए, त मोर फोन नहीं करेस रे? जीजा पातिस मोबाइल लेता। चुप रह, अबे, सुन ली। हाँ। ऐसे भी देख मारा टाइम। हैं? अउ माँ बाबू बने भाई? हाँ। सब बढ़िया हे? ठीक हे। अई, त ते स्कूल नहीं गए रे पढ़े वढ़े बर? नहीं गए हैं। नहीं गए हस? आय? त कुछ खास कि नहीं खास भाई? खाए हैं। खास रे? का खा हस? हाँ, हाँ, नाश्ता। नाश्ता बस? ए दई, ते चुपचाप रह। ए जी। ओए। जा ना जी, घर में साग नहीं है, सब्जी लेके लाबे। मोर भाई आए, अब्बड़ दूर से आए जी, भूख लगत हे कथे। त सुन ना, वो भाटा खुला या अतका दूर ले आए ता, जा कुकरी लेके आ। एक पाव ला लेथों। एक पाव ला काकर नाक में सुहाहूँ, मोर भाई आधा किलो से ऊपर खाथे। त कतना ला लेहूँ? 3 किलो लाबे। जाहूँ त लात हूँ। जा ना जी। हाँ, हाँ, अब ले। मसाला वसाला भी ला लेबे। उही डाल ले? हाँ। हाँ, हाँ, चल ठीक। नहीं। हैं? बियर मंगा लो। बियर? फिर का होगे, निकल गे रहे हो? ऐसे तो पूरा बात ला सुने का तो जाए का। अरे। मोर भाई गोड़ हाथ पिरात हे कथे। सफर ले आए, सफर ले आए। हाँ, गोड़ हाथ पिरात हे। हाँ। अउ बियर ला लाबे। हैं? बियर ला लेबे कथे वो। अच्छा, कुकरी साग हे त बियर पीऊँ, बियर पीबे जी? हाँ। हाँ, ले का, ले ला। हैं? मसाला नहीं भूलना। मसाला मत भुलाबे, अउ गिलास भी ला ले रे। वो डाल ले। हाँ। हाँ, तोर बर कहीं खाए वाए के? हाँ, मोर बर ना का बोलथे, अंगूर ला लेबे जी, एकदम मोला अंगूर खाए के मन करत हे। हाँ, चल ठीक, मैं लात हूँ। ए, सेव ला भी ला लेबे, सेव ला। हाँ, हाँ, चल ठीक हे। जल्दी लाबे। हाँ। अब सबो घटन सब करे। आइए जी। आय, निकल गे रहे हम फिर भाई का? अरे, घर में चावल नहीं है, चावल ला लेबे कथों। वो कंट्रोल वाले मत लाबे। एचएमटी खाथे का तोर भाई? उही खाथे वो हा। का खाथे? एचएमटी ना? हाँ। हाँ, ला लूँ। 8-10 किलो ला लूँ। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अउ सबो माँ बाबू मन हा तबियत खराब हे काते त बने लगिस नहीं? हाँ। देख ना रे, का दुख बताओं तो जीजा के मारे जी हलाकान हो गे। कुछ जब देखो तब लड़त रथे भाई, मोला ना खान दे ना सोन दे रे वो आदमी ह। आई सुन तो रे तो कर। ए जी! अरे फिर का हो गया? आधा बीच में पहुंच जात हो। हैं? अरे टमाटर नहीं है, मिर्चा नहीं है, अउ तेल एक कन हाबे, तेल भी ला लेबे कथों, अउ आटा ला लेबे जी, एक कन पूड़ी छान दूं कथों। अरे पूरा चीज ला बताए कर भाई, एक ठन बर भेजत रहिथे, मोर दिमाग खराब हो जाथे। काम धंधा वाले आदमी। हाँ चल ठीक है। हाँ, ले जा। तब ले भाई, ते बैठे रहा, मैं खाना बनाए के जल्दी तैयारी करत हूँ। हाँ। अउ कोई ओकर भाई मन नहीं, नहीं। हाँ। अउ पूछी ना का रांधत हो, का खात हो करके, ओकर भाई मन ला मत बताबे। हाँ। दीदी चटनी पिसाथे कहि देबे। हाँ, हाँ। मैं बनात हूँ भाई जल्दी से। हाँ। अउ कहाँ गे तो जीजा कही ना, तो खेत डहन गे हे कमाए बर, बाजार गे हे करके मत बताबे। हाँ। नहीं जी छुट्टा मन आके बैठ जाही इंचे, जानो मन ओकर ठेका ले हो तैसे। हाँ। चल गा, सब चीज धर के लेगत हे। ये साले सारा आथे, त कुकरी रे, मछरी रे, अंडा रे, त बकरा रे, त बियर पीहूँ, ये पीहूँ। साले रोज के रोज मोर पैसा कौड़ी के पूरा 5-10 हजार रुपया जतना कमात हों, पूरा ससुरारी संबंध में चल देथे। का करे जाए, का नहीं करे जाए, साले मोर दिमाग के काम नहीं करे, हदास हो गए साले। ए दे, 3 किलो हे कुकरी हे, 3 किलो। इतना घंटा लगथे वो? अब कैसे करबे, कुकरी उकरी सुधारत ले थोड़ा टाइम बे टाइम होगे। 3 किलो कुकरी हे, मिर्ची मसाला हे, 5 किलो ये तो चाउर हावे, अउ ये तो ऊपर के तोर अंगूर तक हावे। अंगूर मंगाए रहेस ना? हाँ। हाँ, ले जा। त ऐसे कर। हाँ। तहूँ हमर भाई ल बने घर में अंदर में हाँ। बिस्तर उस्तर लगा दे अउ कूलर ला चालू कर दे, सोही। खाना के बनत ले, खाना के बनत ले। अब ते मत सोबे जाएगा। नहीं, नहीं, मैं नहीं सो। बूता बचे। कूलर ला चालू कर दे, लेकिन ना, ले चल। टीवी भी हल्का चालू कर दे रहे। ले ते खाना बना दे। हाँ, हाँ। चला जी, चला, चला अंदर डहना। जात हूँ दीदी। आई रुक ना भाई, रुक ना रे। जात हस? हाँ। सुन ना, एमे ना सामान हाबे, हाँ। दाल दे देबे, हाँ। अउ लुगड़ा भी हाबे, अउ ना तोर जीजा ना, हाँ। ओ दिन वहाँ गे रहिसे, हाँ। बिलासपुर गे रहिसे, हाँ। तो कुछ कुछ सामान ला रहिसे, त रांधबे करके कहे रहिसे, त तेमे हाबे, हाँ। चुपके से दाल देबे, कोई ल मत देबे, हैं? हाँ। अउ दाई ल बताबे, हाँ। आही घूमे असन ऐसे करके। हाँ। ठीक है? अउ लुका के लेगबे, कोई देखे मत, हाँ। हमर सास ससुर मन कोई मन ह। हाँ। पैसा वैसा रखे हस गाड़ी वाड़ी बर? रखे हँव। के पैसा रखे हो, काला रखे होबे तेहा? कोई ल बताबे मत, हैं? हाँ। ए ले, चुपचाप रख, तोर जीजा जाने मत। हाँ, हाँ। अउ बने जाबे। हाँ। जात हे घर? हाँ, हाँ। ले जात हे घर। हाँ, जा। ले जा भाई, जा, हैं? हाँ। बने जाबे अउ फोन लगाबे। हाँ। ए दादा। अउ कैसे बैठथस ते? दुकान डहन नहीं जास बूता में? जाहूँ, एक गिलास पानी दे देते, ऐसे। तो तोर गोड़ हाथ मेहंदी लगे, मैं निकाल के दूँ? मोर गोड़ हाथ पिरावत हे, निकाल के नहीं पी सकस का? लइका मन के मारे जी हलाकान लग जा रथे। अरे एक गिलास दे देबे, पानी ल का हो जाही वो? नौकर ता तो घर के कमाहूँ नहीं, कैसे कर? वाह रे भारत नारी। धन हे रे डौकी। ओमा कांच के तरसा डरे मोर चोला रे, वाह रे भारत नारी। ओ भैया मस्त। अरे हाँ, हाँ। कति जाना जी हे? भौजी पाँव परत। के बजे? बैठ, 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 हैं? बैठ। ये दे पहुँचे हम। अउ सब बढ़िया, बढ़िया रे। हाँ। हैं? ए, सुन तो वो। काय? तो भाई आए हे। त कैसे करो? नहीं, वो चाय बना देते, एक कप कहत रहे हों। गैस नहीं है, खतम हो गया गैस। ऐसे ले? बना देना, बना देना। तो गैस नहीं तो का मुड़ी बनाओ चाय ला। ले, ले, भैया रहने दे। वैसे बात हवय, काहे कम तो आना रहिथे ती बर, बाहर में रहिथों मैं त। हाँ। रिश्ता आए रहिस हवय। हाँ। सोचे अच्छा, गुड़िया के रिश्ता आए रहिस का? हाँ, हाँ। ये, तो हाँ जी, आ जातिस ते बने हो जातिस। हाँ। लइका ह तक बाढ़ गे हे। अब कैसनो करके हाथ में हरदी ला, माँ बाप जिंदा हे। हाँ, भाई त लगा लेते हैं। व्यवस्था थोड़ा कम हो। हाँ। आधा मेहमान एती रुक जाही। हाँ। थोड़ा बहुत जो एती कहाँ रुकी, यहाँ तो रहे के सगा नहीं। देखा तो हमन कैसे कैसे हाबन, तो कते कन सगा मन ला रोक डालबो यहाँ। ये दे, नहीं, भौजी, ये दे रूम हे, ये दे रूम हे, ये दे हे। सगा मन, हाँ। हाँ, तो हमन रथन। अब वो रूम में तो सामाने भराए, कते कन सगा मन रह जाही। अब ऐसे करबो ना, एक आठन लॉज वाज, होटल कॉम्प्लेक्स वगैरह थोड़ा ऊंचे करबो कि तो लाज शरम नहीं लगे हो? कतका पैसा लगी बता भला ते हा, जो ते भवन अवन ला बुक करहूं करके बोलथस। ना, नहीं। भला मांग के नहीं कर सकत, भारी पैसा वाले बनत हस तो हुआ ते। अब 3 लाख तो लगही गा। अब आधा ला तो 3 लाख ला लगही गा के कथा, तो हमरो तो भौजी लड़त काहे हे भैया? हाँ, जब कमात हस भारी, त ते बतात हस। अउ ददा, बाबू, वो तबियत कैसे हे ओकर? वो दवाई पानी भेज देबे कि कहे रहिस हे? त खर्चा बताइस हवय। कतना तक के कहे डॉक्टर हे? 50-60 हजार खर्चा हे ऑपरेशन में। ऑपरेशन में 50-60 हजार हे बोलिस। हाँ, हाँ। त 40-45 हजार ला कैसे दे दूँ? हाँ, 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 हाँ। है ना? अब हाँ। ते हा बाबू के ऑपरेशन करहूं करके कथस। सियान आदमी के दिन तक रही ना, के दिन आए, अउ ते पैसा ला इसने बर्बाद करबे हो। अउ तोला शरम नहीं लगत हे? अभी लइका के, अभी रे जा, का बोलथे, 2 महीना बाद ओकर बर्थडे हवे, त मनाबो करके कहे हो, त तोकन पैसा नहीं रहिसे। ले दे के 10-20 हजार भी नहीं लगतिस, मोर लइका के जन्मदिन मनातेस त, हाँ? अरे दादा, बर्थडे ले साल नहीं, वो साल मना लेबे। आय, अउ आदमी मर जाही, आय, त तो तोल बने लगही, दादा। बने लगही, आय? अरे। मोर दानी बर तोकन पैसा नहीं रहे, तोर कुछ चीज सामान, तोर दाई ददा मन बर, तोर भाई मन बर, जम्मो चीज, हर चीज ला हो जाथे। हे भगवान, इही ल किथे, अपन के आही त आन दे, आन दे, अउ मोर कोई आगे त जान दे, जान दे। धन हे भगवान।